देखत रहनो भाई लोग कितना रंडी आइल बड़ी सन दुनू पेलवावे खातिर। अभी कौन मोट लाना वाला भेटा जाई, खड़े खड़े पेलवा लिए सन। देख लो करा दो जानो पिज्जा खिला दो, प्यार की निशानी एक चैन बनवा दो। हाँ शॉपिंग भी करा दे, पिज्जा भी खिया दे। रहल बात चैन के तो रहे दो, एक बार पिलवा ला 9 महीना ला मिल जाए निशानी। कैसे कैसे लोग रहते हैं यार। मालूम ना हम चॉकलेट पौजी जा, चौमिन चाट के पलट पौजी जा। जब चॉकलेट आ चाट पर ना मनबू तो घोड़ा के लाड़ चाट के मनबू। बुलेट पौजी जा, बुलेट पौजी जा, ले चले घुमावे बुलेट पौजी। अब बुलेट पे बैठ के वीडियो बनाओ तारू, हमार लाड़ पे बैठ के ना वीडियो बनाईबू। कामना जगह के ड्यूटी करे कह तारू। अच्छा हम तैयार बानी उ ड्यूटी करे खातिर। पहला पहली में हम बहुत आगे रहेनी। इतने तेजस्वी लोग हैं। आधा जो हिरान के है आधा बबुआ। देखा तारा ना भाई लोग कैसे सूत के वीडियो बनावतिया। हमरा वाला भाई को पीछे से पेलता, आई आगे से आंख मार मार के बुर्बक बनावतिया। सही पकड़े हैं। पहिले बनी रोवे खाती धोनई बचैले बनी। ना तू झूठ बोला तारू, हमरा नइखे लागत कि तू केहू और से नहीं पेलवैले। इतना मोट बोमा लेके घूमा तारू आ कह तारू कि जे हमरा खातिर बचैले बाड़ू। साला ये बोमा में तो हम घुसम तो ए पार से ओ पार निकल जाए। अब कद नहीं लाज राजा चादर ओढ़ा के रे साला जब कहतिया कद इलाज चदर ओढ़ा के चेक करिए रानी। तू लाड़ चटता रह खड़ा होके, पैंट खोल पेल दे भौजी के, ओकर बीमारी दूर हो जाई। 4 दिन के जिंदगी बा मजा खुबली हो। का कहलू हो तनी फेर से कहबू, हम ना सुननी हो। 4 दिन के जिंदगी बा मजा खुबली हो रानी, जब तक जी हम तो हम। 4 दिन ऐसन पेलाई हुई 5वां दिन नाम भूल जेबू। आना देखावे वाला रही आना बतावे वाला रही। वाह का टैलेंट बा। देखा तोरा भाई लोग ई भौजी लागत या नु कि रात भईवा पेलले नहीं के एकरा के। साफ रंडी आ गइल बिया। सही पकड़े हैं। लागल वीडियो भाई लोग अच्छा जरूर लागल होई, अच्छा लागल होई तो लाइक शेयर कमेंट जरूर करियो लोग। आ नया आइल बड़ा लोग चैनल पे तो सब्सक्राइब जरूर करियो लोग। मिलन जी हमनी के अगला वीडियो में, तब तक